जानते रहो भाई। अच्छा एगो गांव का अपना खिस्सा सुनाओ तनी हनु। अच्छा गांव में तो हर आदमी के गांव में खिस्सा ठीक वाला है होला। घर घर में खिस्सा होला लेकिन ये अजूबा वाला खिस्सा है। अजूबा बोला हाँ बताओ। हमारा गांव के एगो काका रहना है हनु। अरे तो हमरो किया काका बड़ा है तो पर काका के हमारे के चाचा बने। हाँ ठीक बा दिमाग हमार बेलमुंड मत खराब कर लो। सुनो लोग कहानी खिस्सा। जोन गांव में वाला बताओ तो हाँ सुनो सुनो लेपटर जहर हमारा गांव में वो काका रहना है हाँ तो खेत गांव में देखो काका हो बाण ठीक बा। हमारे में चाचा बने। हाँ ठीक बा तो खेत हर बैल घरी चलत रहे पहले के अच्छा पुरानिया रहले हैं। 65 के हाँ। 65 के बात करता है। 65 ना यार 55 सुनो 55 औ हरवा टेड़का हाँ हाँ हां बैल पे चलत रहला हां सा। हां दुगो बैल लगिए सब काका जौन बड़ा कार्तिक के दिन रहे कार्तिक के दिन आ हर बैल ले जाके खेत में जोतत रहना। ए महाराज कार्तिक में तो बारिश हो रहा है तो पानी में तारा लगा पागल हो बूट आ खेसारी मसूरी वही घरी लपेटाला है नो है ना सुनो कान लगा के ध्यान लगा के है नो तो खेत जोतत रहला तो दूगो व्यापारी राहिलो आइलो तो कहलो एक काका सुन तो रहो व्यापारी हल सुन काका कलर है हाँ राही रहला सब हां तो व्यापारी चाचा रहला सुन ले होयन कहले हां तो ए काका है रहिया बनारस चल जाई तो काका कहला कि बबुआ खेती बाड़ी के दिन बाटे बैल ना बेचई हस बुरबक रहले। ई बताओ बुड़बक ना। व्यापारी हल सुन काका कलर हाँ। ऊ कहल सो हां कि है रहिया बनारस बनारस चल जाई बनारस चल जाई। हां तो काका का समझ में आई उ काका बहिर रहले अच्छा बहिर रहले हनो हाँ। तो कहलस कि एक फेर कहलस कि एक काका है रहिया बनारस चल जाई हां तो कहलस काका का कहले ए बबुआ देख लो खेती बाड़ी के दिन बा हनो दो गुना फायदा देबलो नो तब ना बेचाई तब बैल ना बेचई हस तो हनो बहुत बड़ी बात कहले तो व्यापारिया समझ गलो कि काका जौन बड़े बहिर बाणे खेती बाड़ी के दिन रहे तो दुगुना फायदा मिलत रहे दूसर की लेतन। पागल तो हवा बुरबक रहल है तो ओमे के जोड़ी बैल मिली ना मिली कोनो ठीक बाटे मिल जे सिंगल बैला खाते रहस। ना दोनों बैल खातिर सुनो सुनो हाँ कहीं मार खाए मिली कोनो नए मिल जाई और पुरान बैल रहला हस तो बेचा गेल बैलवा ना बेचाई काका चल व्यापारी चल गलो से जान गलो से व्यापारी की काका बहिर बने हनो तो ओने से काकी जौन बाड़ी खाना लेके कपार पे हेतरी आवतरी के तरिया उधरी हेतरी डांस करी हाँ देखो पुरानी आदमी डांस करता है। पागल कमरिया लचकत रहे सुना हेलो काकी रहली हाँ काकी रली आइली काकी सुन तनी जी जी आई आई खा ली सुनो ना तो काका आइले बैल खड़ा करके आइले बेचारी काकी हेलो। होई तो घर से लेबे करी अपना मर्द के हाँ हाँ ठीक ना हो बोले बा। तो काकी जौन बा खाना खोल देली खोल देली आ खोल के आ काका लगल खाए आ काकी जौन बाड़ी तौन आंचर से हाँके लगली। ई तो बहुत रिवाज है पुराना है रिवाज हाँ तो सुन ए नायका युग में हाँकत नहीं खींच पंखा टिप देते रही तो पंखा लिया के तू ही लगले हाँ। तबे न दबतै। हाँ ठीक बा तो काकी हाँके लगली तो काका कहत रहे कि सुन तारू दूगो व्यापारी आई रहुए लो उहे खेतवा वाला बैला के कहता लोग दे दी तो हम कहने कि ना बबुआ खेती बाड़ी के दिन बाटे बैल ना बेचे यहाँ से सही बात कहली हाँ तो फिर वो काका कहता रहे कि दो गुना फायदा देत रहे लो इहो बात तबो ना बेचाइला यहाँ से तो काकी के का समझ में आ गई नो कि अरे सब्जिया में निमकवा ढेर हो गई ये खाली काका कहले हो सकता डलाइल हुई ढलाई होई हो सुनो बेसी यार। होई। ये खाली काका कहले कि व्यापारी आई रहलो बैला खाती हाँ। तो काकी के सुना गइलू कि सब्जिया में निमकवा ढेर हो गई अच्छा काकी बहिर रही। हाँ आहा। का मतलब बही रहली हाँ। सोचत नहीं काहे तो फिर काका कह दिले कि दोगुना फायदा देत रहेलो हाँ तब वो काका कहले कि खेती बाड़ी के दिन बाटे बैल ना बेचा यहाँ से तो काकी के समझ में गल करी सब्जिया में तो सब्जिया में दलियो में नीमक अधिका हो गई ठीक बा रौरा कसहू खा ली हम जाके ओकर खबर ले तनी फुटले फुटले हनो। पेनिए ना आई हाँ गड़बड़ हो गइल पूरा तो काकी जौन बाड़ी तौन पूरा खिसिया के खिसियाई के पूरा एकदम खिसिया के खिसियाई के हनो अब पाइना ले हेली बाप रे आज चल गेली घरे कल के रे पतोहिया से अरे हेरे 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 इतना कह लेबी है इतना प्यार से हाँ। जब पानी लगे जेते हे नहीं अब तार पूजा करे के बा हाँ काकी अब तो ने हाँ अरे हेने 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 ई बताओ बताओ तो करिया में तो नीमक अधिका हो गइल है कैसे भइल तोर ध्यान कहाँ रहल तब ऊ का कहतिया पतोहिया का जरे हमारी हम नहीं थी जाना तो हम तो सूतो रहनी हमारा का पाता बाकी के ओ खर रे गई हनु
काका तो तनी 19 रहले है हाँ। काकी 20 रहली है रहली है। और वो पक्का 30 रहली है 30 बहिर हनो उ कहते कि का जने अम्मा जी हम नहीं जानत कि ओखरिया के ले गइल। ओखरिया के ले गइल त काकी कहते रे सुन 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 है ना सुन तो करिया में नीमक अधिका हो गइल हो हाँ। दलिया में कैसे नीमक अधिका हो गइल हा तो कहतरी पोतोहा जानतनी अम्मा जी जानतनी हां जे ओ खरिया ले गइल होई नु उहे मुसरवो ले गइल होई हनो आ तना बहिर के खानदाने की का कहल जाओ ऐसा ना बताई। हां जब काकी पूछली अपने पतो से हां कि तरकरिया दलो में निमक निमक डाला गइल तो हां का कहली कर पतो कि ओ खरिया जे ले गइल हो उहे मुसरवो ले गइल होई एकर मतलब ई बताई हां काका बहिर हां काकी बहिर हाँ। काकी के पतो बहिर काकी का पोतोहिया तनी 30 बहिर तो ओकरा आगे और जरो बा ओकर हां जैसे उनकर बेटा बोलते उहो बहिर तो होई तब नो होई तो सुना देब लो तब बिना बेटा के पतो कहां से आ गेल काका के त काका का त काका के त पोतोही तक तो बता देनी अब काका के पोतोही के लइका होई तो बता देब उहो उहो बहिर हुई तो बहिर होई तो संजीव से कह दिए कि तनी इलाज करा दी हो हेलो हे भगवान ई खानदाने से बच कैसन खानदान से भेंट मत ना हो चाहिए एकदम अजूबा हमारा गांव ऐसा तारा लोग के गांव में बा ना भाई ना तब तक के हमारे गांव में काकी बाड़ी त चाची बाड़ी त माई बाड़ी त मौसी बाड़ी ई तो बक्सरे में नहीं चलला हां त कहां न चली बक्सर में चलबे करी हमरा बुझाता हाँ। ई मनोज जी इनकर बानी नु हां हां त उहे के यहाँ के सिखैले बानी सिखौले हो हमनी यहाँ। के बेवकूफ बना हाँ, बेवकूफ। ना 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 हाँ। वो तो हमार जोड़ीदार भाई हम है बड़ भाई है ना वो कहाँ के सिखावे जाई है हमरा बुझाता हाँ। कि ए तहार भाई बाणे तो हमनी के दुश्मन थोड़ी बाणे वो कहा कि नकली माल से सावधान अरे बाप। है ना आ नकली तरह के सिखावो ताणे मारे लगा सारा बत्ती तो खोले से सारा बात तो नकली सिखावो ताणे मार दे खनी फेंक देबे एक बेरा है ना कोई खइबे ना करने तो फेकम कहां ले हमने खाली से गुटखा सिगरेट हाँ। खाओ हाँ। पी को तू को हाँ, ठीक खाओ बा। पी को थोको हाँ। घोटो मत ठीक बा एरा और बैर के खानदान पर लगे रखी हाँ। लगे रखो आज चले दी हमनी के बहुत काम बा ठीक बानू काका बहिर काकी बहिर हाँ। काका बतो बहिर आप काका का लइका रिखा पतो आ गेल बिया बाहर खानदान के पतो नहीं क्या ऐसा खीसा कहीं सुनले पड़ लो ना हां हाँ इतना झूठ ना सुनो अरे बाप रे सुन ले लो आ जाके गांव में सुनाई होलो हनो अरे ये फेकल पी को हलवा मत मन ये ना एकदम बिल्कुल झूठ बात मार लगा दोनों ओर से नो तो बरियारी मरबे करो अब दुबर पानी जेतो हम हां मार लो मारे के बता कि हम ई कहबे ना करम जे सच्चाई बात जवन बाजो जनता जनार्दन लो महाराज ई चुटकिला कैसा लागल हा एकरा का ज़्यादा से ज़्यादा शेयर करी सब्सक्राइब करी हम श्री प्रकाश तिवारी आपका दोस्त मैं ये संजीव कुमार मैं हमारे चैनल पर जया आप सभी शंकर। का स्वागत है जी और ये चुटकुला नहीं ये स्टोरी है स्टोरी Old is है। गोल्ड आप लोग को कैसा लगा हमें कमेंट करके बताइए जी। और इनके बाहरपन से हम लोग दोनों आज बाहर हो गए ऐसा नहीं चाहिए बाबा एक भी मिल जाएगा तो हो गया खटिया खड़ा जय हिंद जय भोजपुरिया समाज लव यू